कितने दर्द है बांह ਵਿੱਚ कितने दिन हो गए ਤਾਂ ਮਹੀਨਾ ਡੇਢ ਮਹੀਨੇ ਹੋ ਗਿਆ 2 ਮਹੀਨੇ ਹੋ ਗਏ ਪਤਾ ਦਰਦ ठीक है जी ਹਾਂ ਡਿੱਗ ਪਿਆ ਸੀ ਮੈਂ ਬੁੱਢੇ ਪਰ ठीक है अब दिन सीधी घुलड़ दी सीधी रहो ढिला टायर नहीं करना चला तुझी बाहर नहीं कहानी में ਠੀਕ ਹੈ मैं आप ही करूँगा जो बोलो चलिए करो चलिए करो उठूगा पहला पहला ਪਟਾਕਾ ਪਿਆ ਵਾ ਨਹੀਂ दर्द पाऊगा इसका कह रहा है कि मालिश हौली हौली कर देना आज मालिश करके आनी पर कल करो चला दो निकल गया ਪਟਾਕਾ ਆ ਪਟਾਕਾ ਪਿਆ चलो ला चला छोड़ दो मेरे पे बस बंद कर। देखो दर्द हैगा ਕੱਟ ਗਿਆ हैं ਕੱਟ ਗਿਆ कट गया